नमस्ते। तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा। नमीं सरकार ते लोकें दे मुद्दे इक नमें एपिसोड च तुं'दा मता मता स्वागत। प्रोग्राम गी पूरा दिक्खना, लाइक करना, शेयर करना, कमेंट्स बी करने। एह् प्रोग्राम पावर्ड बाय श्री साई राम एंटरप्राइजेस, जेह्ड़े वंडर सीमेंट दे C&F ने कठुआ च, उं'दी बक्खी दा ऐ। जेह्ड़ी ऐड चला दी ऐ, उं'दे बिच उं'दा मोबाइल नंबर ते नांऽ बी लिखे दा, तुस उं'दे पर कंटैक्ट करी सकदे ओ। सीमेंट अच्छा मकान बनाने आस्तै काफी लोक खरीदा दे न, तुस बी खरीदियै दिक्खो। प्रोग्राम गी अग्गें बधाने आं। अज्ज विधानसभा दा सत्र लग्गेआ जम्मू च, इक दिन आस्तै स्पैशल सत्र हा। और ओह्दा वीडियो में अस तुसें दस्सन लगे आं कि जिन्ने बी जित्ते दे विधायक ने इस बारी असैंबली च, सारे अज्ज पहलगाम च जेह्ड़ा मंगलवार हमला होया हा, ओह्दे च जेह्ड़े 26 लोक जेह्ड़े ने, जेह्ड़े शहीद होए न, उं'दी आत्मा दी शांति आस्तै 2 मिंट दा मौन धारण कीता गेआ। और एह् इक अच्छा प्रयास बी हा, गवर्नर साहब ने, इलेक्शन गवर्नर साहब ने रिक्वेस्ट करियै एह् जेह्ड़ा बंद इक दिन दा जेह्ड़ा हा सत्र एह् रखाया, जेह्दे च तमाम भारती जनता पार्टी दे, कांग्रेस दे, PDP दे, NC दे जिन्ने बी MLA आए दे हे, सारे लोकें अपने विचार बी रक्खे, उ'नें श्रद्धांजलि बी दित्ती और पाकिस्तान दी कड़ी निंदा बी कीती और 2 मिंट दा मौन रक्खियै उं'दी शांति दी दुआ बी कीती। So wet it down, get your money up. I put money down. Same to us. We dealing with things you ain't seen before. We feeling the cement जीतेगा, फर्क नजर आएगा। वंडर सीमेंट, फर्क नजर आएगा। Plenty happens in this bitch, I'm out. Wonder cement use करो। ओह्दे बाद च दूआ वीडियो ऐ, एह् तुसें दस्सन लग्गेआ इसलै जेह्ड़ा इंडिया पाकिस्तान दे बिच तनाव बने दा बार्डर पर, उस म्हौल दे बिच किसान बड़े ज्यादा परेशान न, क्योंकि फसल समेटा दे न। इक वीडियो तुस दिक्खो, कंबाइन मशीनां लग्गी दियां न, जल्दी कोला जल्दी कनक समेटने दी त्यारी होआ दी ऐ, क्योंकि मते सारे इलाके दे बिच, जेह्ड़ा बार्डर दा इलाका ऐ, लोक थोह्ड़े डरी गेदे न कि अगर इ'यै जेहा म्हौल ज्यादा भखेआ ते कुतै पाकिस्तान जि'यां LOC पर फायरिंग करा दा ऐ, अगर इंटरनेशनल बार्डर पर फायरिंग करदा ऐ ते मती सारी कनका गी अग्ग लग्गी सकदी ऐ। जिसलै गोले सुट्टदे न, ओह्दे कन्नै बड़ी ज्यादा परेशानी होंदी ऐ। ते कंबाइन मशीन लग्गी दी ऐ, वीडियो तुस दिक्खो, एह् सारी कनक जेह्ड़ी बढोआ दी ऐ, दिन राती कम्म चला दा, लोक जल्दी कोला जल्दी अपनी फसल समेटने दी कोशिश करा दे न। एह्दे कन्नै गै दूआ वीडियो इ'यै परतियै इस्सै कड़े इलाके दा, बार्डर दा गै। मते सारे इलाके न, कनका गी अग्ग लग्गी जा दी ऐ, कुतै बिजली दी तारां डिग्गी दियां, ओह्दे कन्नै लग्गा दी ऐ, ते कुतै कुसै दी गलती कन्नै लग्गा दी ऐ। लगभग 2-3 हजार कनाल कोला ज्यादा जमीन जेह्ड़ी ऐ, जेह्ड़ी कनक लग्गी दी ही, ओह् तबाह होई ऐ ते किसानें दा बड़ा ज्यादा नुकसान होआ। तुस सांबे दा एरिया लेई लैओ, बार्डर दा, हीरानगर दा लेई लैओ, आरएसपुरे दा, रामगढ़, बिश्नाह, आरएसपुरा दे कन्नै कन्नै जेह्ड़ा दूआ अखनूर आह्ली बक्खी बार्डर ऐ, मढ़ आह्ली बक्खी दा, काने चक्क आह्ली बक्खी दा, मीरा साहब, कोटली, कोटली अर्जुन सिंह, कोटली मियां फतेह, एह् जिन्ना बी खलका इलाका ऐ, इत्थै बड़ियां सारियां अग्गां लग्गियां न। एह् असें इक वीडियो दी क्लिप तुसें गी दस्सेआ ते दिक्खो किन्नी खतरनाक अग्ग ऐ जेह्ड़ी लग्गी दी ऐ अरनी आह्ली बक्खी बी ते आरएसपुरा आह्ली बक्खी बी। मती सारी कनक जेह्ड़ी ऐ ओह् सड़ी गेई ऐ। किसानें दा बड़ा ज्यादा नुकसान जेह्ड़ा एह्दे च होआ, क्योंकि तुसें पता कनक जेह्ड़ी लाई दी होंदी ऐ, एह् जिन्ने पैसे कोला लाने इन्ने बी निं बटोंदे हैन अगर बेचनी होए। लेकिन किसान ने केह् करन, खेतीबाड़ी ते करनी ऐ। इस करियै सरकार गी चाहिदा कमेटी बनाइयै ते किसानें गी मुआवजा देऐ। मती सारी कनक जेह्ड़ी ऐ इसलै, जेह्ड़ी ज्हारें कनालै स्हाबै जेह्ड़ी जमीन ही ना, ओह्दे च फसल जेह्ड़ी ऐ ओह् सड़ी गेई ऐ। ते इस बक्खी सरकार गी ध्यान देना चाहिदा। ओह्दे बाद च इक वीडियो साढ़े कोल होर ऐ, एह् दिव्यांग संघ ऐ जेह्ड़ा जम्मू कश्मीर दा, इंदी खौड़ दे बिच इक बैठक होई ऐ, जेह्दे च बंसी लाल होर, सुशील कुमार, ओह्दे बाद च श्याम लाल होर न, वकील चंद ते अशोक सिंह ते बाकी इंदे तमाम लोक किट्ठे होए न। 1 मई गी इ'नें प्रदर्शन रक्खे दा हा जम्मू कश्मीर सरकार दे खिलाफ, जेह्ड़ा दिव्यांगें गी पैंशन ते बाकी होर सुविधा देनियां, ओह्दे च सरकार विफल रेही ऐ। ओह्दे खिलाफ इ'नें 1 मई गी प्रदर्शन करना हा, लेकिन पहलगाम च होए जेह्ड़ा हमला हा, उं'दे आस्तै इ'नें बैठक रक्खियै उत्थै श्रद्धांजलि दित्ती ऐ और अपना 1 मई आह्ला प्रोग्राम जेह्ड़ा ओह् अग्गें पोस्टपोन कीता ऐ। ते सुशील कुमार होर जेह्ड़े न दिव्यांग संघ दे, उ'नें इस बारे च डिटेल बी दस्सी ऐ ते वीडियो तुस इक बार सुनो, ओह् आखा दे केह् न। नमस्कार, मैं सुशील शर्मा, chairman all J&K disabled welfare trust. देखिए, आज हमारी कोर में जो मासिक बैठक थी, उसमें हमने यही चर्चा हुई है कि जो पहलगाम में मंगलवार को पाकिस्तान की तरफ से कायराना हरकत की गई है, उसकी हमने मजम्मत की है कड़े शब्दों में, और अपने जो 26-28 बच्चे जो शहीद हुए हैं, उनके आत्मा की शांति के लिए मौन व्रत रखा है। और मैं भारत सरकार से अपील करता हूं, खासकर मोदी सरकार से, कि अगर वो जो कहते हैं वो करते हैं, और उन्हें चाहिए कि पाकिस्तान को जल्द से जल्द ऐसा सबक सिखाया जाए कि वो आने वाले 25-30 साल के लिए सिर उठाने के लायक ना रहे, क्योंकि ऐसी वारदातें पहले भी बहुत हो चुकी हैं और तीसरे दिन वो ऐसी वारदातें, देखिए, आज की डेट में भी 10 जगह इनकाउंटर चल रहा है। वो कहाँ से आए हैं? उनकी उपज है, पाकिस्तान की उपज है, वो जहाँ हमारे लोगों को तंग कर रहे हैं जो। तो इसलिए मैं आपके चैनल के माध्यम से यही कहूँगा कि उसको ऐसा करारा सबक दिया जाए कि उसको पिछले पुश्तैनी पुरखे भी याद आ जाए कि भाई, हम ऐसा करके गलत कर रहे हैं। और इसके साथ मैं ये भी कहूँगा कि जो हमने 1 तारीख को प्रोटेस्ट का ऐलान किया था हमारे दिव्यांग कल्याण संघ ने जम्मू कश्मीर में, उसको हम पोस्टपोन कर रहे हैं, क्योंकि इतना बड़ा हादसा होने के बाद हम नहीं चाहते कि हम अपने लिए कुछ ऐसी धरना प्रदर्शन करें या कुछ, इसलिए हम उसको पोस्टपोन कर रहे हैं कि हम बाद में देखेंगे। पहले जो है, जो बॉर्डर के साथ ऐसा कायराना हरकत की है पाकिस्तान ने, उसका जवाब दिया जाएगा। ओह्दे अलावा इक वीडियो, इक होर मुद्दा, जेह्ड़ा मेन मुद्दा जेह्ड़ा ऐ, ओह् आए दा ऐ साढ़े कोल लैब असिस्टेंट दा परतियै। मतलब, सारे लैब असिस्टेंट टू टीचर the promotion आस्तै जेह्ड़े लोक बलगा दे न, जेह्ड़ी इस केह्ड़े अप्रैल दे बिच जेह्ड़ी डीपीसी होनी ही, इस बारी परतियै निं होई। एह् पैह्लें बी असें खबर तुसेंगी दस्सी ही। हर साल, हर म्हीने बाद डीपीसी दी डेट अनाउंस होंदी। कुछ अधिकारी, कुछ लोक ऐसे न जेह्ड़े चांह्दे निं हैन कि इ'नेंगी प्रमोट कीता जा। एह् जेह्ड़े जागत न जम्मू डिवीजन दे, श्रीनगर आह्लें दी होई गेदी ऐ, जम्मू आह्ले परेशान न। केइयें म्हीने दे करला दे न, हर मंत्री कोल जा दे न, हर एमएलए कोल जा दे न, लेकिन केह्ड़े लोक न एडमिनिस्ट्रेशन च बैठे दे बई, जेह्ड़ी डेट अनाउंस होने दा बाद च गै निं औंदे? जेह्ड़ी हून डेट अनाउंस होई दी, ओह्दे च इ'नें डीपीसी करनी ही। सैक्रेटेरिएट दा इक एम्प्लाई आना हा, जेह्ड़ा असिस्टेंट डायरेक्टर जां सैक्रेटरी लेवल दा बंदे ने आना इक ने। बाकी दे डिपार्टमेंट दे जेह्ड़े लोक हे एजुकेशन दे, ओह् ते सारे गै त्यार हे, लेकिन ऐसी मिली भगत ऐ, ओह् बंदा ही निं पुज्जेआ। श्रीनगर दी तुसें वर्चुअली करी लेई वीडियो कांफ्रेंस कन्नै, तुं'दे कोल टाइम निं ऐ ते तुस भाई वीडियो कांफ्रेंस करियै सैक्रेटेरिएट च अपने ऑफिस च करी लैओ, पर नेईं, कुछ ऐसे बंदे बिच पेदे न जेह्ड़े जम्मू दे इ'नें कोई 15-20 जागतें दी जेह्ड़ी प्रमोशन रुकी दी ऐ, उसी निं होन देना। जबकि क्लीयरेंस होई गेदी, विजिलेंस क्लीयरेंस बी होई गेदी, सारियां वेरीफिकेशनां कंप्लीट होई गेदियां, लेकिन जागत बलगा दे न, सुनने आह्ला कोई निं। 28 दे 28 एमएलए न, कोई बंदा बी जोर निं लाइयै कि इक बारी किट्ठे होइयै सारे फड़ो ते सेही, केह्ड़ा बंदा जि'न्नै डीपीसी करनी ऐ, भाई क्यों निं करा दा? जेह्ड़े इत्थै जेके बोस दे अधिकारी न जां सैक्रेटरी न, ओह् आखदे न कि अस करने गी त्यार आं, ते फिर पंगा केह्ड़ा बंदा पा दा बिच? ओह्दी बंदे दी शनाख्त ते करो, कम से कम इंदियां जेह्ड़ियां प्रमोशनां रुकी दियां न, एह् ते पूरियां होई जान। एह् बेचारे हर बारी मुद्दा भेजदे न, गौरमेंट एम्प्लाई न, प्रोटेस्ट बी निं करी सकदे, सामने बी निं आई सकदे। कुसै तरीके कन्नै अस इंदी गल्ल चुक्का दे आं, लेकिन जेह्ड़े जित्ते दे लोक न, 28 लोक, इंदा फर्ज बनदा जम्मू आह्लें दा कि जम्मू दी गल्ल अग्गें रक्खनी ऐ कि इक बारी पता ते करो भाई, केह्ड़ा बंदा जेह्ड़ा हर बारी डीपीसी च औंदा ही निं ऐ बी, उसी उस्सै दिन गै कम्म पेई जंदा ज्यादा कि उन्न अज्ज बड़ा कम्म ऐ ते डीपीसी दी डेट ही ते में निं आई सकदा। बाकी लोक बलगदे रौंह्दे डीपीसी आस्तै, ओह् पुजदा ही निं ऐ। अगर उ'ऐ बंदे कोल इन्ना टाइम निं ऐ ते नमां बंदा अपॉइंट करो। एह्दे पर चैक रक्खने पौना, एह्दे पर जम्मू दे जेह्ड़े 28 विधायक न, इ'नेंगी अपने घरै दा बाह्र निकलने पौना, एसी रूम छड्डने पौने। लोकें वोट दित्ते दे न कि ताकि तुस जम्मू दे कम्म करगे ओ। अगर तुसें इ'यै केह्ड़ा स्हाब रक्खेआ ते अगली बारी 28 निं होने हैन फिर। इस बक्खी बी ध्यान थोह्ड़ा जेहा तुसें रक्खने पौना। ओह्दे बाद च इक साढ़े कोल मुद्दा होर ऐ, एह् इक सूचना ऐ, एह् पिछली बारी बी असें चलाई ही, एह्दा इंपैक्ट बी काफी लोकें गी होंदा। लोकें दी सुविधा आस्तै लोक कम्म करा दे न ग्राएं पिंडें च। नरेश शर्मा ने ते अनिल कुमार, इ'नें अज्ज फिर भेजे दा कि जोगमा, बलडोह ते टक्खर दे बिच जेह्ड़े इत्थूं दे लोक न, इं'दे आस्तै बलडोह पंचायत दे बिच कल परतियै इक कैंप लग्गना, 11 बजे कोला लेइयै शामीं 5:30 बजे तक्कर। लोक उत्थै आनियै अपने आधार कार्ड अपडेट कराई सकदे न, आयुष्मान कार्ड अपडेट कराई सकदे, राशन कार्ड आस्तै करी सकदे न, होर बी जिन्नियां सुविधां होंदियां जेह्ड़े इं'दे सैंटरें च, ओह् करी सकदे न। ते ज्यादा कोला ज्यादा लोक जेह्ड़े न, ओह् आखदे न कि आन। कल जिन्ने बी इलाके दे लोक न, आनियै कल 11 तो 5:30 बजे तक्कर खौड़ दे बिच बलडोह पंचायत ऐ, उत्थै आनियै अपने आधार कार्ड ते बाकी जिन्ने बी इं'दे कार्ड न, ओह् अपडेट कराई सकदे न जां नमें आस्तै अप्लाई बी करी सकदे न। एह् साढ़े कोल अज्ज दे वीडियो ते मुद्दे हे। कल फ्ही मिलगे तुं'दे कन्नै। अज्ज इत्थै विराम लैने आं। एह् प्रोग्राम पावर्ड बाय श्री साई राम एंटरप्राइजेस, जेह्ड़े वंडर सीमेंट दे C&F न कठुआ च, उं'दी बक्खी दा। तुं'दा मता मता धन्नवाद। प्रोग्राम गी पूरा दिक्खना, लाइक करना, शेयर करना और कमेंट्स बी जरूर करने।